अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप तक न्यूज़ के प्लेटफॉर्म से मैं हूं हमज़ा उस्मान। नाज़रीन, इस वक्त हमारे साथ मौजूद है वहीद मुग़ल, जो किसी तारुफ़ के मोहताज नहीं है। पासदारान पाकिस्तान के फ़ाउंडर है, चेयरमैन है। इनसे हम पासदारान पाकिस्तान जो एक फ़लाही तंजीम है उस हवाले से बात करेंगे। बहुत बहुत शुक्रिया वहीद सर टाइम देने के लिए। वहीद सर, ये बताइएगा कि पासदारान पाकिस्तान लोगों के फ़लाही कामों में कैसे उनकी मदद करती है? पासदारान पाकिस्तान हमारी एक सोशल तंजीम है और इलाके की सतह पर गुरबा के साथ इमदाद भी करती है, और अल्हम्दुलिल्लाह उनके जो जायज़ काम हैं जो किसी सरकारी इदारे में नहीं हो पाते या किसी गरीब की सुनवाई नहीं होती तो उसके साथ भाग दौड़ भी करते हैं। किसी मरीज़ को सरकारी अस्पताल में दाद दरसी नहीं होती उसके लिए भाग दौड़ भी करते हैं। और अल्हम्दुलिल्लाह इलाके की सतह पर हमारी तंजीम बग़ैर किसी तस्वीरों के, बग़ैर किसी मीडिया के अपना वर्क जारी रखे हुए है और इंशाअल्लाह वर्क जारी रखेंगे। हमने इलाके की सफाई सुथराई के हवाले से भी हम मकसद निगाह रखते हैं कि हमारे अगर मुताल्लिका जो यूनियन कौंसलें हैं या हमारे मुताल्लिका MNAs MPAs हैं वो अगर किसी जगह पे कोताही करते हैं या काम से नज़र चुराते हैं तो हम उनकी नज़र भी उस पर लाने के लिए उनसे भी बात करते हैं और अपने इलाके की सफाई सुथराई में भी अपना किरदार अदा करते हैं। और अल्हम्दुलिल्लाह जो गरीबों की बात है तो गरीबों के लिए हमारा एक ऐसा सिस्टम है कि हमारी तंजीम का कोई चंदा वगैरह का सिस्टम नहीं है, ना हमने किसी इदारे से चंदा मांगा है और ना मांगेंगे। हम अपनी सतह पर अपने तवसत से जो भी हो सकता है खिदमत हो सकती है वो हम करते हैं। और अच्छा वही सर, मैं आपसे ये पूछना चाहूँगा कि किन शोबों में आप ज़्यादातर लोगों की रहनुमाई करते हैं, लोगों के साथ खड़े होते हैं, लोगों की खिदमत करते हैं? हम अल्हम्दुलिल्लाह सेहत के मुताल्लिक मामलात जो होते हैं उसमें हम लोगों के साथ खड़े होते हैं। उसके अलावा ज़ालिमों के ख़िलाफ़ हम खड़े होते हैं, जो किसी गरीब के साथ जुल्म करते हैं हम उनके ख़िलाफ़ खड़े होते हैं। हम सूदी निज़ाम के ख़िलाफ़ हैं, हम सूदखोरों के ख़िलाफ़ हैं। सूदखोरों के ख़िलाफ़ भी हम जंग लड़ते हैं। अगर किसी गरीब के साथ कोई सूदखोर जुल्म करता है तो हम उस तक भी पहुँचते हैं और हम उस मज़लूम की दाद दरसी के लिए उस ज़ालिम के साथ टकराते हैं। और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक हमें जो है तो उसमें कामयाब करते हैं और आज तक कामयाब होते आए हैं। मेरे वालिद चूँकि साबिक़ MNA भी रहे हैं इस इलाके के, तो उस हवाले से भी लोग हमारे पास आते हैं काम के हवाले से, तो हमसे जो कुछ बन पड़ता है हम करते हैं अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, ये जो आप फलाही काम करते हैं ज़ाहिर सी बात इसके लिए फ़ाइनेंस की ज़रूरत होती है, तो आप ये बताइएगा कि आपकी तंजीम जो लोगों की हेल्प करती है फ़ाइनेंशियली, तो उस हवाले से कैसे आप फ़ाइनेंशियली हेल्प करते हैं? किसी की मतलब डोनेशन आपके इस इदारे को, फलाही तंजीम को होती है या अपनी मदद आपके तहत आप लोगों की फ़ाइनेंशियली हेल्प करते हैं? नहीं जी, हम किसी इदारे से आज तक ना मदद ली है, ना मदद मांगी है, ना कोई लेटर भेजा है। हम अपने कुछ साथी हैं जो हम अपने सालाना जो आज तक हम करते आ रहे हैं, हम उसमें सालाना जो ज़कात हमारी निकलती है उसमें से हम राशन की तकसीम जो है गुरबा तक करते हैं, जो हमारे इस्तिताअत के मुताबिक होता है। चंदा वगैरह हम नहीं करते, हम ख़ुद इस चीज़ के ख़िलाफ़ हैं, क्योंकि चंदा करके खैरात ज़कात के नाम पे पैसे लेके उसका गलत इस्तेमाल हो जाए तो उसका रोज़े क़यामत हमें जवाब देना होगा। तो इसलिए हम वो सिस्टम करते ही नहीं हैं। हमारे अपने से जो कुछ हो सकता है हम वही करते हैं। सही। अच्छा, ये बताइएगा कि ये फलाही तंजीम जो आप लोगों ने शुरू कर रखी है, जो जिस पर आप लोग काम कर रहे हैं लोगों की फलाह व बहबूद के लिए, ये आइडिया, ये ख्याल कैसे आया? क्यों आप लोगों को पासदारान पाकिस्तान की ज़रूरत पड़ी? ये हमने एक वक़्त में देखा था 1998 में कुछ तंजीमें जो हैं तो राशन की तकसीम रमज़ान में किया करती थी, तो वो लोगों को लेन में खड़ा करके रोड के ऊपर, उसमें लेडीज़ भी होती थी, उसमें जेंट्स भी होते थे, फिर वो तस्वीर कशी होती थी, फिर वो मूवियाँ बनती थी। अच्छा, इस हवाले से मैं बताता चलूँ, अभी कोरोना के हवाले से जो रमज़ान के ये जो राशन वगैरह तकसीम हो रहे हैं, अब भी ये सिस्टम है, फ़ोटो कशी हो रही, फ़ोटोग्राफ़ी हो रही है, तस्वीर बनाए जा रहे हैं। यहाँ तक देखने में आया है कि एक साबुन अगर आप दे रहे हो तो उसकी भी तस्वीर अपलोड हो रही है सोशल मीडिया पर। तो ये बिल्कुल गलत बात है, ये रियाकारी है और हमें अल्लाह पाक रियाकारी से बचाए। हम इस किस्म का सिस्टम ना करते हैं, ना इसकी सोच रखते हैं। हम इस सिस्टम के ख़िलाफ़ हैं। ये तस्वीर कशी फ़ेसबुक पे, सोशल मीडिया पे
اس پہ چلانا، غریب کو راشن دیتے ہوئے اس کی تصویر بنانا. آپ دیکھیں کہ جب تصویر بنتی ہے تو وہ راشن لینے والے کی نظریں اتنی نیچے ہوتی ہیں کہ وہ بیچارہ راشن لیتے ہوئے اپنی عزت نفس کو مجروح کر کے راشن لے رہا ہوتا ہے. تو ہم یہ چاہتے ہیں کہ جہاں راشن کی تقسیم ہے، یہ کرونا وائرس کے بعد حکومت نے جو پروگرام کیے ہیں، اب الحمدللہ 2 دن سے پاکستان آرمی پروگرام کر رہی ہے اور ماشاءاللہ بڑے اچھے طریقے سے ہو رہے ہیں. لیکن کچھ لوگ کچھ سیاسی شعبہ باز یہ کر رہے ہیں کہ وہ تصویریں بھی نکال رہے ہیں اور لوگوں کو تھیلیاں دیتے ہوئے اس کی تصویریں سوشل میڈیا پہ بھی ڈال رہے ہیں. یہ ریاکاری کے زمرے میں آتا ہے. اللہ ہمیں ریاکاری کے زمرے سے بچائے، ہمیں اللہ ریاکاروں میں نہ شامل کرے. ہم چاہتے ہیں کہ کسی بھی غریب کی مدد اس کی عزت نفس کو مجروح کر کے نہیں ہونی چاہیے، بلکہ اس کی عزت نفس کو ملوث خاطر رکھتے ہوئے اس تک اس کی چیز پہنچنی چاہیے. اچھا وہی سر یہ بتائیے گا کہ چونکہ اس وقت کرونا وبا کا دور ہے، پوری دنیا متاثر ہے، اتنے میں جو سندھ گورنمنٹ نے انیشیٹوز لیے ہیں جو کرونا کو شکست دینے کے لیے قابل تعریف ہے، لیکن دوسری طرف اگر دیکھا جائے جو ہمارے دیہڑی دار طبقہ ہے وہ بہت زیادہ متاثر ہے. ان کے گھر میں فاقہ کشی نے ڈیرے جما لیے ہیں. سندھ گورنمنٹ نے ایک طرف تو بڑا زبردست کام کیا، لیکن دوسری طرف وہ اپنے عوام کو ریلیف دینے میں ٹوٹلی ناکام شاید نظر آ رہے ہیں، یا لوگوں کا کہنا یہ ہے، بلکہ لوگ پریشان ہیں اور سندھ گورنمنٹ سے گلہ کرتے ہوئے نظر آ رہے ہیں. اس بارے میں آپ کا کیا خیال ہے؟ دیکھیں جی، ہمارے پاکستان کی آبادی بھی ماشاءاللہ بہت زیادہ ہے اور ہمارا پاکستان حکومت جو ہے وہ اس بات کی متحمل ہو ہی نہیں سکتی کہ وہ ہر گھر تک پہنچے، چونکہ ہمارا ملک پہلے قرض دار ہے. وہ دوسرے ترقی یافتہ ممالک کی طرح اتنا ترقی یافتہ نہیں ہے کہ وہ لوگوں کے گھروں تک اس راشن کا حصول یا پیسوں کا حصول ممکن بنا سکے. ہاں، جتنا گورنمنٹ سے ہو رہا ہے وہ کر رہی ہے، لیکن ہمارے ملک کی بدنصیبی یہ ہے کہ جو ہمارے سیاسی لوگ ہیں، جو ہمارے سماجی لوگ ہیں، وہ تو اپنے تیے کوشش کر رہے ہیں اور انہیں کرنی بھی چاہیے، لیکن ان ساری چیزوں سے بچ کے غریبوں کی عزت نفس کو ملوث خاطر رکھتے ہوئے کرنی چاہیے. اور گورنمنٹ آف پاکستان، صوبہ سندھ نے، چاروں صوبوں نے جو اقدامات کرونا کے حوالے سے کیے ہیں، عوام کے جان و مال کے تحفظ کے بارے میں کیے ہیں، وہ قابل تعریف ہیں. اور ہمارے علماء نے جو عوام سے گھروں میں رہنے کی یا عبادات کرنے کی اپیل کی ہے، وہ بھی عوام کو سننی چاہیے. دوسری طرف یہ بھی ہے کہ ایسا نہ ہو کہ کرونا کی وبا سے زیادہ لوگ بھوک سے مرنے لگیں. تو اب ان کو دیکھتے ہوئے اگر لاک ڈاؤن میں نرمی کی جاتی ہے اور لاک ڈاؤن کو اٹھا لیا جاتا ہے تو وہ بھوک سے مرنے والوں کے کرونا پھیلنے کا بھی خطرہ ہے. تو اس لیے صاحب ثروت جو لوگ ہیں ہمارے پاکستان میں سب سے زیادہ ہیں، ان کو ان کچی آبادیوں کی طرف توجہ کو فوکس کرنا چاہیے کہ ان کچی آبادیوں میں غرباء کی تعداد بہت زیادہ ہے اور ان تک پہنچنے کی اپنے تیے وہ کوشش کریں. گورنمنٹ نے جو رقم بانٹی ہے ماشاءاللہ، وہ بھی ہمارے KPTU اسکول میں پاکستان آرمی، پاکستان رینجر اور اسی طرح احساس پروگرام کے جو منتظمین تھے، آج 15واں 16واں دن ہو گیا ہے، وہاں سے بانٹے جا رہے ہیں. اور یہ ایک اچھا عمل ہے، اس میں خوشی محسوس ہوتی ہے ہمیں کہ یہ ہونا چاہیے. لیکن عوام کی تکالیف کو بھی مد نظر رکھنا ہوگا اور عوام کی تکالیف کو دور کرنے کے لیے حکومت پاکستان کو اپنی ذمہ داری کا احساس کرنا ہوگا تاکہ لوگوں کو ان کا حق ان کی دہلیز تک پہنچایا جا سکے.